सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन को दबाइए। प्रेजेंटेड बाय मछली म्यूजिक। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम जोड़। कैसे बताई भौजी लागे न मनवा सजनवा बिना। कैसे बताई भौजी लागे न मनवा सजनवा बिना। निक नहीं लागे गहनवा सजनवा बिना। नैहर में लागे नहीं मनवा सजनवा बिना। कैसे कहिले भौजी कैसे बताई ओठवा के लाली हमरो भूलल लाई। ए भौजी कैसे कहिले भौजी कैसे बताई ओठवा के लाली हमरो भूलल लाई। कैसे बताई भौजी कैसन बदीनवा सजनवा बिना। निक नहीं लागे गहनवा सजनवा बिना। नैहर में लागे नहीं मनवा सजनवा बिना। कनवा के बाली रोवे मथवा के बिंदिया। कैसे बताई भौजी लागे नानी दिया। ए भौजी कनवा के बाली रोवे मथवा के बिंदिया। कैसे बताई भौजी लागे नानी दिया। चोलिया ने रोवा तारे सगरो खजानवा सजनवा बिना। निक नहीं लागे गहनवा सजनवा बिना। नैहर में लागे नहीं मनवा सजनवा बिना। संजय निषाद पिया घरवा नयाइले। हाथवा कचूड़ी हमरो नहीं खनकाइले। ए भौजी संजय निषाद पिया घरवा नयाइले। हाथवा कचूड़ी हमरो नहीं खनकाइले। मुन्ना देवारा तो मन न कहनवा सजनवा बिना। निक नहीं लागे गहनवा सजनवा बिना। नैहर में लागे नहीं मनवा सजनवा